जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चलो एक नजर डालथन बिहिनिया के 10 बड़े खबर में। छत्तीसगढ़ के बालोद म सड़क हादसा, 11 लोगन के होइस मौत, सब्बो एके परिवार के रहिस, लइका संग पांच महिला मन शादी म जात रहे। छत्तीसगढ़ म कोरोना के 160 नवा मरीज मिलिन, 24 घंटा म दू झन ह तोड़िस दम। पाकिस्तान के विदेश मंत्री बिलावल भुट्टो गोवा म एससीओ के विदेश मंत्री के मीटिंग म होही शामिल। पीएमएलए के कुछ प्रावधान ल चुनौती दे वाले छत्तीसगढ़ सरकार के याचिका म सुप्रीम कोर्ट म होइस सुनवाई। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू पद संभाले के बाद पहली बार अपन गृह जनपद मयूरभंज उड़ीसा जाही। जंतर मंतर म विनेश फोगाट के बड़े बयान, हम सबो मेडल ला वापस करबो कहिन। कर्नाटक म आज बीजेपी के अलग-अलग जगह हनुमान चालीसा के होही पाठ। यूपी निकाय चुनाव बर पहले चरण के वोटिंग शुरू, सीएम योगी ह गोरखपुर म डालिस वोट। मणिपुर के हालात ल लेके अमित शाह ह सीएम ले करिन बात, हर संभव मदद के दीस आश्वासन। आईपीएल म सनराइजर हैदराबाद, कोलकाता नाइट राइडर्स के बीच आज खेले जाही मुकाबला। अइसने तमाम बड़े जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।